हमरा लगाओ ने बाजो तो अनी ला के चुपचाप खो, सब तो दौड़ल है की। उहे करे जो लेके आए ना रे तो यो कोड़ी। अरे ई सब ऐती एक एक अंडा खाइते, हमनी चार चार अंडा खो। ई सब तो अपने दौड़ल खाइते, जे कहे कि भूख नहीं अभी लागले तो ई सब के छोड़ दे। तेरा को मेरा नहीं प्रसाद कम से कम प्रसाद तो 12 बजे रात के बाद है बाजू। दिन बदल जाएगा तार मांस मुर्गा खाया है तो। मुर्गा कई पीस था? आ बाजू का मुर्गा कई पीस था? हाँ ढाला पीस खाया बैगन 750 ग्राम। पागल आदमी 500 ग्राम फेंक दिया। 100 ग्राम तो रखी हो दुकान। ना पीस डाल कर पागल खाली छोड़। हाँ देते तक घरे जाके खेते लो झूठा में करे ले। जानो ही करना थे जल्दी। हाँ। 1 किलो मिठाई लाया, आधा किलो दलान को लाया, आधा किलो अपना गौशाला में रख ले था, ला के देवे घड़ी खा लिया पार्टी आधा किलो। अरे तो उधर खा लिया हम अपना ना 100 रुपया गलती करें। गलती को 100 रुपये तू अब ये दबा दे मिठाई दे दे। मैंने मिठाई रखी नहीं थी। क्या? बेच दे तू मिठाई की बाजो। तो देती 100 रुपया था ना तो दे आइए नहीं हमरे पैसा तो मिठाई लो सीधी। हमरे पैसवा क्या कहे खिलाओ। लेग पीस मिला था कि नहीं? एक बैगन। घर के पैसा था कि ये नहीं बाहरी वाला था? नहीं हमारा अपन पैसा का। लहसुन के खिल जाओ बड़का पोटा था कि छोटका? भुटनी के पोटा तो एक दनमा तो आओ गर्मी करे बाजू। आए ना रे चावल जो रोटी लेके आए रही से ले आए। हाँ सुन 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 गरम मिला ही ना थी। ए उतना अंडा ले जाए हमरो इस बार। हाँ घरवा काल ले जा लो बाजू घरवो। ठंडा दागे वही मार देती बीचों ना खिला खिला। ऐसी तो चाल दे हमको बाबू ये जखने लोटवा थरीवा बांटता था तकुल अंडवा निकाल दी। अभी खिलाई कटोरा में ले जा ले जाके नहीं बाजू। पड़वा में ले जाए। हम चल रही तो बैठे रोटी लेके आई तो तब बाजू। क्या रोटी लेके आ चल। हाँ? चार अंडा हम लेके जाए। नहीं नहीं रोटी रोटी लेके आ बाजू, रोटी लेके आए ना। चूहा आए ना रोटी की लेके रे।